गुलशन ममार भरिसां क़दीमी नूर मोहम्मद बरफत ॻोठ ते इंक्रोचमेंट आहे। रेवेन्यू ऑफिसरनि चढ़ाई कई आहे। सुबुह सवेर सां जेको ॻोठ जा जेके साम्हूं जेके दुकान ठहियल आहे उन्हनि खे किराए जेको आहे सो पट करे छॾियो आहे। रेवेन्यू खाते जे ऑफिसरनि ॻरी मशीनरी घुराए तलब करे ॻोठ जा केतिरा ई जेकी घर आहिनि उहे ड्राए पट करे छॾिया आहिनि। जीअं ई नूर मोहम्मद ॻोठ जे रहवासियुनि खे ख़बर पई त वॾे अंग में जेके रहवासी आहिनि उहे पहुची विया। पुलिस ऐं मुख़्तियार कार विच में जेको आहे सो टिकरियूं बि थियूं आहिनि ॻोठाणनि सां। ॻोठाणनि जो चवणु आहे त बग़ैर कंहिं इतलाह जे असांजा जेके आहिनि उहे घर ड्राए नाइंसाफ़ी कई पई वञे। मुख़्तियार कार जेको आहे उहो गॾिजी असांजे ॻोठनि ते ड्राइण चाहे थो पियो। ही क़दीमी ॻोठ आहे जिते सरकार पारां बिजली गैस ऐं ॿियूं जेके सहूलियतूं आहिनि उहे पिणु ॾिनियूं वयूं आहिनि। सालनि खां वेठल आहियूं पर कंहिं बिल्डर जे जेको आहे चवण ते असांजे ॻोठ खे मसमार कयो थो वञे।